গাইস, আমি বুঝি না তোমাদের সমস্যা কি। তোমরা কেন এত আমাকে ভালোবাসো? রাকিব ভাইয়ার গ্রুপের সব থেকে বেশি যাকে আমার ভালো লাগে সেটা হলো ঋতু আপু। কি মিষ্টি একটা মেয়ে সে। ফাইনালি ঋতু আপুর সাথে দেখা। আপু এত কিউট মাশাআল্লাহ। এখন सपने बुनबुन धुन को राग राग को धुन कर रही हूँ कुछ नहीं हाल फकीरा। আসল পুতুল তো ঋতু। এখানে একটা পুতুল, এখানে একটা পুতুল, দুইটা পুতুল একসাথে দাঁড়ায় আছে। ওয়াও, I like it to the nose print, earring, eyelashes bling bling. I like the blush on your lipstick, pink pink. I'm a jigger, a jane jigger, a chammak hello mein tujha king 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 king. जादू मंतर हाँ मंतर तुझा स्वैग ओजी हाय तुझे कंबर एक नंबर तुला शंभर शंभर पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे। हाँ मैंने सुनी है परियों की कहानी, वैसा ही नूर तेरा चेहरा है तेरा रूहानी। हाँ तुझको मैं अपनी बाहों में छुपा लूं, हाँ अपनी इस ज़मीं को। ঋতুকে খুব সুন্দর লাগছিল, আমি বলছিলাম তোমাকে অনেক সুন্দর লাগছে। আপু এত কিউট মাশাআল্লাহ। বেশি যাকে আমার ভালো লাগে সেটা হলো ঋতু আপু। কি মিষ্টি একটা মেয়ে। গাইস অবশেষে ঋতুও চলে আসলো। चिपक चिपक के चलती है कभी कभी तो राहें, जुड़े जुड़े कुछ ऐसे के लगा हो जैसे दम, डबल डबल होती थी जो कभी कभी तकलीफें, किसी के संग में चलने से हुई हमसे कम। ओ तेरा मेरा मेरा तेरा तेरा मेरा मेरा तेरा किस्सा तिरंगी, कभी कभी चलती है कभी कभी रुकती कहानी बेढंगी।
बाल मिल्की मिल्की, ये तो चलती फिरती वनीला आइसक्रीम है। ओए मैं तो लट्टू हो गया। She's so cute. Y ahora, give me boy, I'm your lady. I got hear what you want, feel so crazy. Give me boy, I'm your baby, I'm your lady. I'm your girl, I'm your mama. Come on boy, don't be shy, don't চাঁদ উঠলো, ও তো আমাদের আসতেই চায় না। গোলাপি পছন্দ করে না? গোলাপি পছন্দ করে কি করে না জানি না, বাট তুই যেই বাঘের কাছে যা সেই বাঘই তোর দিকে কেমন যেন একটা লুক দেয়, কাহিনী কি? হয়তো বাবা মনে করে আমি অনেক সুন্দর একটা মেয়ে। আমার জীবনে কেউ নাই, আমি নিজেই একটা ফুল, তাই আমি চাই না কোনো ফুল। I'm a legend Thanos. I'm a legend Thanos. I'm a legend Thanos. I'm a legend Thanos. Mira esa nena la que abando. Me gusta el contenido que le está dando. Conmigo ella se acabó. Peligrosa, no miro. Mira esa nena la que abando. उसकी आँखों में फैला काजल, बातों से करती घायल, सांसों में उसका ही है नाम। मेरी नींदे चाहे करूँ चोरी, चांद तारे आमगी पूरी करूँगा मैं तेरी सारी ख्वाहिशें, तेरा रखूंगा मैं रज के ख्याल। कितनी खूबियाँ है तेरे इस यार में, आजा बाहों में तू आहे बस डाल। बैठे मैं ये सोचूं तू संग बैठा हो तो मिलके बातें होंगी दो दो, उम्र यूं ही काटे हम दो। सुबह सुबह मैं फिर जागू, पास में सोई हो तू, कानों में लगा कर तुझको मैं रोज जगा दूं तुझको। माझी नजर एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी। तू ही मेरी जान, कभी तो पास मेरे आओ, कभी तो नजर मुझसे मिलाओ, कभी तो दिल से दिल को मिलाओ, हो जाना
ছেলে দেখছি তোমায় সুযোগ পেলে শুনে বুঝি বিষম খেলে পড়ে গেছি ইস্কেতে আসি বড় রিস্কেতে খালি বিলি মিস করে যাই একটু যদি মিষ্ট সে রাগারাগি কম করে মনটা নরম चमक चलो जी लाया मरा साइया जब मुझसे खपा साइया